ई का करत रहा तू? ई का करत रहा? ते कौन हवे रे? चला है बताओ तनी। हम एगो मरीज हैं। तो भाग जो ना तो तोरो इलाज कर दे। देखा हमारी इलाज भइल बा, अपना इलाज के सोचा लो। मतलब ही कि अरे भाग ऐसे नहीं, ऐसे जल्दी भाग चल। ए हीरो, ऐसे का बोल देला के काटे वाला कुकुर भाग गईला पोछे लाके? अरे तो छोड़ा ना, ऐसा का मतलब गड़ल भूत उखड़ला से कोनो फायदा बा? अहिंसा परमो धर्म ना। हमके जाने के बाद बतावा। अरे जोन भइल तो हो गइल, आखिर काम खत्म हो गइल ना। ना तोरा के हमार क्रिया मटियावा मत। यह तो कहानी है का कि तोहरा एड्स बा। डरपोक, फिसड्डी, मार पीट के डर से हमरा के एड्स